कर दीदी का शुभ नाम होलक का नाम होलक राव? रेणुका उरांव। और माई हरकर का नाम है और बहन का बाबा का ले लो, हाथ में ले लो। अच्छा तो राउत से पेंशन आयो आ है का चल तो जाने खोजत रही जैसे कैसे राउर मन दूसर धर्म बटे ठीक हो जाए रही, बाबा हो रहे कि रौरे हो रही, माए हो रही, के रहे? कैसे ऐसे धर्म है वाला। हाँ तो ऐसे धर्म ऐसे मतलब जे खने बाबा अथी रहो बीमार रहो उन पे। हाँ, बीमार रहे बाबा। तो हमारे आदमी कोई बोला हमारे तो ऐसे छोट रही। हाँ उस टाइम तो माँ कोई बोला कि मतलब बाबा ठीक हो जाए खाना हमरे तो हमारे छोटे छोटे रहे तो माँ फिर तो भी हमारे बाबा को बचा नहीं पारले, बाबा को बचा नहीं पारले। ओकर बाद माए ने हुए जाते जाते रहे। फिर माए के ऊपरे से वरदान लग मतलब वही वाला में वरदान मिल लगनी तो हमारे छोटे छोटे रहे तो हमरे कौन जगह माए के का करा दे हमरे ले गवा रथी बचा माए के। तो आदमी कोई बोलना है बढ़िया बोलना है हमरे के कि माए तो माए के ऊपरे से वरदान मिले से नहीं तो हुआ घुसबा वाले माए भी शांति होता ऐसे टाइप के बोलना है। तो हमारे आदमी के बताला अच्छा उमन अच्छा ही बताला है तो हमारे वही सुन के हमारे हुआ घुस गेले। अच्छा फिर कम से कम 3-4 साल उकर में हमारे गेले गेले। फिर अभी हमारे थोड़ा सा मतलब सियान होली तो हमके लगा थे मतलब मन में कि हमार बाप आदि सरना रहे तो हमारे आदिवासी मतलब क्रिश्चियन हमारे का बाप और भाई मन भी हमारे दो हमारे चल अलग घर बेचाए जाप तो भाई मन है हमारे दो तू मने अगर कहीं कुछ हो जाए चाहे माए भी कहीं कुछ हो जाए तो हमरे कहाँ तो पाप और कहाँ तले दो मतलब 5 साल कर ले तो मतलब उधर हमके छोड़ दिले। छोड़ दिले उधर हमके हमरे। फिर उन्होंने गेली ना इन्होंने तो हमरे के इन्होंने रोक उन्हें रोक और बीच में का करब वही सोच के फिर अथी अगुए में एक तो हिसिया वाजी लगी हमार हिसिया जी। तो बतला कि मियाँ तोहरे तो हरदम ही हुआ लगे कहलो तो हाँ ना हाँ नहीं तो हमरे हरदम ही सब तो कहाँ जा हम अच्छा रहा वैसे बोला तो बोला चला हम ले गए ठीक जगह बोला तो हम गए चल तब कहीं कहली हमरे। फिर हाँ आई ना उन्हें से हम कहली हम कहली कि चल लेगा कहले खान वो हमके चेतो पैरो लिखलो। अच्छा। पुष्पा आए और मंगल बाबा का घर। अच्छा। तो हमरे होया गिली होया गिली। फिर हमरे सुनली बुझली